संकोच तनिको नइखे करा, संकोच तनिको नइखे करा, हाथ थामला आगे बढ़ के। बहुत सुख पैबू जान, बहुत सुख पैबू जान, हम हई छोरा आजमगढ़ के। बहुत सुख पैबू जान, हम हई छोरा आजमगढ़ के। यूपी में आजमगढ़ बहुत खास जिला बा, महर्षि दुर्वासा ऋषि दत्तात्रेय के ख्याति सदियों से मिला बा। यूपी में आजमगढ़ बहुत खास जिला बा, महर्षि दुर्वासा ऋषि दत्तात्रेय के ख्याति सदियों से मिला बा। ओ नहीं कि कृपा से अफसर हम बन जाई, ओ नहीं कि कृपा से अफसर हम बन जाई, रात दिन पढ़ के। बहुत सुख पैबू जान, बहुत सुख पैबू जान, हम हई छोरा आजमगढ़ के। बहुत सुख पैबू जान, हम हई छोरा आजमगढ़ के। मझुई तमसाओं राउती कुंवर बहे हमरे जिला में नदिया, इजाजत तोहर मिली जान तो करब हम तुमसे सदिया। मझुई तमसा कुंवर राउती बहे हमरे जिला में नदिया, तोहर इजाजत मिली तो जान करब तुमसे हम सदिया। तोरे घरे बारात लेके आइब हम रथ पर चढ़ के। बहुत सुख पैबू जान, बहुत सुख पैबू जान, हम हई छोरा आजमगढ़ के। बहुत सुख पैबू जान, हम हई छोरा आजमगढ़ के। संकोच तनिको नइखे करा, संकोच तनिको नइखे करा, हाथ थामला आगे बढ़ के। बहुत सुख पैबू जान, हम हई छोरा आजमगढ़ के। बहुत सुख पैबू जान, हम हई छोरा आजमगढ़ के।